पुरान हो, लेकिन आज के गवैया लोग गा के नया कैलस। बहुत ही सुंदर गवैया भाई हमारे वो गोलू राजा, बहुत प्यार दुलार का भाई मेरा लई है यूज कैलन। तनी बात छटक होल, गाना खूब चलता। होई जाला जिंदगी बेकार हो, दिलवा टूटले बजा। यही लेके सहारा लेके ब्रह्मा के ब्रह्मानी के दरबार में लइका माई से जाके कह लेती है माई नाव पुरानी वाला हर तूफानी वाला खूब परेशानी बा, वही में तारा नारायण बेटवा के नदानी बा, लेकिन पूर्ण विश्वास बा माई की सब तोहरे में हर मानी बा। सरस्वती सरदा सरस्वती सरदा भवानी हो, तू हाथ जोड़ता। हाथ जोड़ता हाथ जोड़ता न रुपया के कमी बा, न गहना गुड़िया के कमी बा, न पब्लिसिटी के कमी बा, न पावर के कमी बा, कमी एके गो बा माई। दर्शन दे दो चाहो, दर्शन दे दो चाहो, तानी हो भैया सारा रे भावा। जेकरा दरवाजा पर कार्यक्रम करो तनी जा विकास बिहारी स्वागत करता, बहुत बहुत रुपया पुरस्कार देके स्नेह बरकरार रखलन। दिल से दुआ बा नारायण जी तारा के इतना आगे बढ़ावस, वो पद पे चल जा, इतना बड़ा आदमी बन जा कि तारा आगे एक से एक बड़े से बड़े लोग सिर झुका कर नारायण जी से ये कामना रही। रिकेश मोबाइल बनी आई मंच पर स्वागत बा। और वीडियो हम देखी ले महाराज, इतना सुंदर सुंदर वीडियो रुआ बनाईला। मल्ला बा कि ना फिरोज भैया मल्ला डाल के वो सम्मानित करिए। देखिए अपना बेगवा में चेक करी रंजीत बाबू, देखिए ना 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 ना, अरे अरे बहुत बहुत आशीर्वाद फिरोज तारा के दिल ले तो रखे लगा है ना। अच्छा अच्छा बैठिए रिकेश बाबा। लइका माई से कल की माई ए माई ए दुनिया में के बड़ हो, के बड़ हो, के पुलिस ना, दरोगा ना, एसपी ना, डीएसपी ना, कलेक्टर ना, जज ना, डीएम ना, सीएम ना, कि पीएम ना, के बड़ हो, केहू ना, केहू बड़ ना हो, बर के हो
जेकरा कृपा से लोग बड़ भइल बा मान्यता ओकरा के देवे के चाहिए क्या है जेकरा के हमनी के कहिले साधु शक्ति जगत जननी कोई बड़हन भइल बा तो उनके कृपा से भइल बा चाहे हम हो कि चाहे ए धरती पर के कोई लोग हो माई तोहरे समुंदरी सुंदरी तोहरे सगाया तोहरे से मंतरी संतरी तोहरे से गायो आ तू ही तो बना डालू सब हवा के लायो